श्री गणेशाय नमः। नारदवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये प्रथमवक्रतुण्डं च एकदन्तं तृतीयकं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं च टाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि विसन्धय्या पठेन्द्र न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्र मोक्षार्थी लभते धनं जपेत गणपति स्तोत्रं सर्भिर्मासे फलं प्रवेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नाथ संशय अष्टभ्य ब्राह्मणेभिश्च निखितवाया समप्रभे तस्य विद्याभये सर्वा गणेशस्य प्रसादता नीति श्री नारद पुराणे संकटनाशन गणपती स्तोत्रम संपूर्णम। व्हेरी गुड आता